presented by Masri Sa Recording Studio. म्यूजिक डायरेक्टर सुनील सबरिया। भाई भी सरबा से हर टूटाता आज पसीना मरी छूटाता भाई भी सरबा से हर टूटाता आज पसीना मरी छूटाता ए तना तू कैला तोहरा मन नहीं भराता ए तना तू कैला तोहरा मन नहीं भराता कि हटा हटाए भतरा कि आज दोनों लाइका बड़ी रोवाता कि हटा हटाए भतरा कि आज दोनों लाइका बड़ी रोवाता कि आज दोनों लाइका बड़ी रोवाता लाइका बड़ी रोवाता। म्यूजिक डायरेक्टर सुनील सबरिया। ए सैया जाई दिन हमारा राजा लेला तू खुबारा तके होला बारी दात सैया बुझ नहीं के बात के हां जाई दिन राजा हमारा लेला तू खुबारा तके होला बारी दात सैया बुझ नहीं के बात के लासा फस भइले पर रातिया के हो लासा फस भइले पर रातिया के हो कि हटा हटाए बलमुआ कि आज दोनों लाइका बड़ी रोवाता कि हटा हटाए सजनमा कि आज दोनों लाइका बड़ी रोवाता Presented by Masri Sa Recording Studio. नया नया हाइली मकैले पी के आइला पौआ हो राइटर संतोष सोनू खेला बता होइए वहाँ बबुआ हो नया नया हाइली मकैले पी के आइला पौआ हो सोनू संतोष सोनू खेला बता होइए वहाँ पे बबुआ हो तोहरा पे खेलना सुनील खाना बंद भइल बा तोहरा पे खेलना सुनील खाना बंद भइल बा कि हटा हटाए भतरा कि आज दोनों लाइका बड़ी रोवाता कि हटा हटाए भतरा कि आज दोनों लाइका बड़ी रोवाता हम का करी एखन अहाँ सब सुनि रहल छी माँ श्री सा रिकॉर्डिंग स्टूडियो बाजीपुर मनीगाछी सँ।